है मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वञे केॾां तो ड्रेस थियल आहे वो शाह ईरान कावड़ जी चिरोक जी ही केर थींदो आहे जो मुंहिंजे नाले खां संतुष्ट नालो अॻु में पियो लिखी मोहम्मद पहिरीं आहे हुनजो नालो त पोयां अची वियो हुनखे फ़ख्रु हो वॾाओ हो अठो हो की अरब जेके उठियूं जी बीठे ॾुहनि न खाइण जी फज़ीलत न को हिननि खे खाधो ॿीहर धण ऐं पचाइण अचे न को छा ॼाणनि ही भेण अहिड़ा जत थिया आहिनि जो वरी मुंहिंजो नालो पोयां लॻो पियो हीअ वरी अॻु में उते करे खत ॾिसाऊं हीअ जो ख़त अचो हा टुकर टुकर करे की जेकॾहिं असांजो कानून न हुजे हा त कासिर जी इज़त करणी आहे जे न त वियाऊं हिते हिते तलवार सां गबा गबा कराए छॾिया हल इहो जवाबु ॾे असां बि सभु वापसि हलियो आहे ज़ाहिर आहे ईरान खां वापसि मदीने पहुचणो सवलो कोन्हे पोइ जॾहिं वञी पहुतो हेॾा बादशाह फौरन ऑर्डर कढियो त हिननि बादशाहनि जे मातहत केतिरियूं अरब रियासतूं हुयूं जेको वक़्तु सिंध बि मुग़लनि जे मातहत रही ॻाल्हि पे कईसीं त यमन जो मुल्क मातहत हो ईरान जे शहनशाही बादशाह यकदम ऑर्डर कढियो यमन जे गवर्नर ना त हिन मोहम्मद रसूलुल्लाह जो सदाए तूं हिनखे फौरन पकड़े गिरफ़्तार करे मूं वटि पेश कर हिन जा माण्हू ॿिया रवाना थिया आया यमन जे गवर्नर वटि यमन जे गवर्नर खे ॻाल्हि त ॾुखी आहे ठीकु आहे अरब हो उन वरी पंहिंजो हिकिड़ो अरब गॾे हिननि खे ॾिनो ईरानी जेके उतां आया की बाबा हा वञो ईराननि सां गॾु हुन पंहिंजे अरब मोकिलियो यमन वारे गस जा सूं विया न आया मदीने अची मस्जिद नबवी में सांझी हो चयो न हज़ूर साईं नमाज़ पढ़ी नवा मुसाफ़िर मानी पाणी कराए आला ख़बरूं ख़बरूं ईअं बादशाह ईरान तव्हांखे घुरायो मालूम पाण फरमाई सुबुह जो मां गया हूं जवाब सफ़र करे आयो थकिजी पिया आहियो हाणे उनजी जेका महिमानी थी तव्हां कंहिंजा इस्तेमालु थिया नबी साईं जा बिस्तरो कंहिंजो इस्तेमालु थियो नबी साईं जे घर जो आहे न हा तुंहिंजे घरां त कोन खणी विया केॾी हुन बिस्तरे उन्हनि थांवनि जी इज़त अज़मत आहे पर महिमान जी इज़त करे ऐं महिमान अॻियां केरु आहिनि मजूसी बाहि जा पूॼारी काफ़र आहिनि मुशरिक ऐं रहिया किथे ॿिया न मस्जिद नबवी में सुता ई बि थिया न हेॾा कमु ॿियो थी वियो अलाह खे जो करिणो हो छो त पैगम्बर साईं जेका बदुआ कई हुई जंहिं मुंहिंजे ख़त जी बेदबी कई आहे जी उनखे टुकर टुकर कयो आहे पाण टुकर टुकर थींदो थियो छा बादशाह जो ख़ुसरो परवेज़ हिकिड़ी बानी हुई हुनजो नालो शीरीन फारसी लफ़्ज़ आहे जंहिंजी माना आहे मिठी नालो बानी हुई सुहिणी बादशाह जी दिलि हुई बानी बादशाह जो पुटु जेको हो उन सोचियो त हाणे बाबो पोड़ो बानी जवान आऊं बि जवान ही बि जवान आहे की त मुंहं जो हुअणु घुरिजे बिना हिन पोड़े मां फासी आहे पीउ ऐं पुट जो जहिड़ो थी वियो बानी जीअं ई बादशाह दरबार ख़त्म करे शाही हवेली में मेन गेट ते कदम पियो रखे दरवाज़े जे ओट में तलवार खणियो बीठो ठका जो कराई बादशाह गतरा गतरा करे पीउ खे उन ॾींहुं हिन खे क़तलाम कयो वियो जंहिं ॾींहुं इहे महिमान हुज़ूर साईं वटि पहुता आहिनि पाण करे माना फरमायो तव्हांखे जवाबु सुभाणे सुबुह जो आया नेरनि पाणी चांहि वांहि जो रवाजु कोन हो जेको लसी पाणी हूंदी उहा कराए
पाण करी मन फरमायो बाबा हाणे करियो ख़बर थी थी बादशाह अची वियो हमारो बादशाह राति मारिजी चई इहो कीअं चई हाणे पहिरीं पुछा करे अचो जे इहा ॻाल्हि सची आहे त पोइ ठहियो जंहिं बादशाह जो हुकुम हो सो त वियो मारिजी त हुकुम ख़तमु थी वियो हा वरी नओं बादशाह जो ऑर्डर ॾे हा बाक़ी जे वेठल हुजे ॾिसो त भई ॻाल्हि ग़लति आहे हलिया अची वियो वेठो हलंदा थी उन मज़मून में अहिड़ा अहिड़ा हवाला त मस्जिद नबवीअ खां मथे ॿी का मस्जिद भलारी असांजी मस्जिद में सूटाड़ थो वेहे त दीन ख़तरे में ईमान ख़तरे में मेघवाड़ थो अचे त दीन असांजो अलाए कीअं थी वियो इन्हनि ॻाल्हियुनि जी का हैसियत ई कान्हे अलाह जे दर में अचण जी कंहिंखे मना कोन्हे हा उनजो एहतराम इहो आहे त पलीती सां कोन अचो मेघवाड़ आहे केरु बि आहे नान मुस्लिम आहे इंसान जी त हैसियत इहा आहे जो फ़िक़ह जे सभिनी किताबनि में लिखियलु आहे सोरुल आदमी ताहिर इंसान जो ओभर पाक आहे मौलवी साहब अब्दुल करीम हुन ते अमल करे ॾेखारियो हिन वटि हिंदू शागिर्द हुआ मुस्लमान शागिर्द हिते रहण वारा उन प्याले में खीर आहे फेरे ते सभु पीअनि पिया हिंदू बि पीअनि पिया मुस्लमान बि हिते का बि आहे कोन हुई त हीअ फलाणा ई फलाणा हीअ अहिड़ो मौलवी अहिड़े ज़हन जा आलिम अवां किथे कोन ॾिसो ईअं मौलवी साहिबु अब्दुल करीम जे हवाले सां तव्हां पुछो मौलवी साहिबु इस्माइल जे हवाले सां पुछो हिननि गॾिजी हिते कमु कयो 40-50 साल हिन इलाइक़े में तालीम जे हवाले सां हिननि घणो कुझु कयो हुन में अंग्रेज़ी तालीम पोइ थियो ईअं माण्हुनि जो ध्यानु वरी हुन पासे वधी वियो वरी हेॾा माण्हू घटि पैदा थिया हुन पासे घणा थिया इहो हिकिड़ो आहे वक़्त जो दौर जी हालात जी तक़ाज़ा अहिड़ी आहे जो होॾे माण्हू घणा था वञनि पर पोइ बि हिननि पंहिंजो कमु छॾियो कोन आख़िर ताईं पोड़ा थी विया तॾहिं बि दीनी तालीम सां हुनजो तालुक़ु रहियो असां आख़िरी दौर में ईअं सम्झो त मौलवी साहिब वटि पढ़ियासीं वॾे नंढे वटि ऐं असां खां अॻु में केतिरा आलिम थिया बि उहे घर गुज़ारे विया की किथे जा आहे किथे जा हुआ तव्हां सोचो उन्हनि ॾींहंनि मौलवी साहिब वारनि त उहे पढ़णु आया हुआ जंहिंमें बलूचिस्तान जा ईरान जा शागिर्द हुआ जेके फारसी ॻाल्हाईंदा बाबा जा दौरी हूंदा अरबी किताबनि में मौलवी साहिब इस्माइल वटि पढ़णु वेंदा हुआ अची बाबा ॿुधाईंदो सईद अहमद अब्दुल गनी ऐं साईं खे चवां अब्दुल गनी सईद अहमद टे जो नालो सवलो आहे मूंखे विसरी थो वञे पोइ चवंदा असां जॾहिं अरबी किताब खणी वेंदा हुआसीं मौलवी साहिब इस्माइल निगारी अरबी किताब जो फारसी तर्जुमो ईरानियुनि खे पढ़ाईंदो वरी अरबी किताब जो सिंधी तर्जुमो ऐं तशरीह असां सिंधी शागिर्दनि एॾो इल्मु त कंहिं वटि हुजे साईं जी हॉस्टल जेका हुई छोकिरा जिते रहंदा हुआ उहा कहिड़ी हिते हीअ ई जेका लाइन कतार ॾिसो था हॉस्टल इहा ई अच्छा असुल मदरसे जूं जायूं जिते परे पासो जेको ॾिसो पिया वुज़ू खानो आरज़ी ठहियो पियो आहे इन पासे हुई असां उते ई पढ़ंदा हुआसीं उते ई रहंदा हुआसीं अच्छा पोइ वरी जॾहिं 1971-72 में नेशनलाइज़ थिया स्कूल बुटे जे दौर में पोइ हू मतिलबु त स्कूल त सरकारी थी वियो पोइ हीअ हॉस्टल मदरसे जी जॻह हुई पोइ हीअ प्राइवेट नमूने सां हलाईंदा हुआ पोइ इन करे हिननि हॉस्टल ख़तमु करे ऐं हिते मदरसो ऐं हींअर बि हिते आहे अरबी जी तालीम साईं अरबी जी तालीम हिन खां अॻु में हुई पर पोइ असां वटि छा आहे त कुझु मौलवी साहिब वारनि जूं पाबंदियूं अहिड़ियूं आहिनि चंदो कोन्हे करिणो मस्जिद में ऐलान कोन्हे करिणो पेती कोन्हे फेराइणी कणकुनि लाइ कोन्हे वञिणो खलुनि लाइ कोन्हे दौड़णो माण्हुनि खे कोन्हे चंबड़ो आहे 5 रुपया ॾे हाणे हिननि पाबंदियूं रखियूं आहिनि सख़्तु हिननि सख़्तु पाबंदी कमु हलायूं था हींअर नाज़रा ऐं हिफ़्ज़ जी तालीम आहे 4 उस्ताद पढ़ाइनि था मिड़ी आहे ॿियो सभु अहिड़े नमूने सां असांजो को पघार कोन्हे मूं ते ज़िमेदारी मदरसे संभालण जी आहे टुटी पघार बिल भलाण हेॾा होॾा मुंहिंजे ज़िमे आहे ऐं मूंखे तक़रीबन 13 साल खनि थी विया आहिनि